झटकुन शुरू करथन क्रम सवाल जवाब। अउ संगवारी मन ला पाछू पूछे गे रिहिस क्रम सवाल जवाब अंक 91 के सवाल अउ ओकर सही जवाब ला बताथन। तो क्रम सवाल जवाब 91 के पहला सवाल रहिस हे। पहला सवाल, कोन से राज्य ह मसाला उत्पादन बर प्रसिद्ध हे? संगवारी हो, एकर सही जवाब आय केरल। संगवारी हो, दूसरइया सवाल रहिस हे, भारत में सबले ज्यादा विद्यालय कोन से राज्य म स्थित हे? ये सवाल के सही जवाब आय उत्तर प्रदेश। संगवारी हो, ए अंक खातिर पाछू सवाल पूछे रहिस, तीसरइया सवाल, विद्युत प्रेस के आविष्कार कोन करे रिहिन? एकर सही जवाब आय हेनरी शीले। संगवारी हो, चौथइया सवाल रहिस हे, गुप्त समाज के स्थापना कोन करे रिहिन? संगवारी हो, ये अंक खातिर चौथा सवाल रहिस हे, गुप्त साम्राज्य के स्थापना कोन करे रिहिन? अउ एकर सही जवाब आय चंद्रगुप्त। संगवारी हो, ये क्रम म हमर पचवइया सवाल रहिस हे, भारत के पहली नदी घाटी परियोजना कोन से आय? एकर सही जवाब आय दामोदर घाटी परियोजना। ए अंक खातिर हमर आखिरी माने छठवइया सवाल रहिस हे, छत्तीसगढ़ी जनउला, सोन के तिजोरी म लोहा के ढकना, फोर के देखव त चार ठन पखना। संगवारी हो, ये छठवइया अउ छत्तीसगढ़ी जनउला सवाल हे, एकर सही जवाब आय तेंदू। दुर्गा, हाँ? ये तो रहिस हे क्रम सवाल जवाब 91 के सवाल, अउ ओकर सही जवाब। अउ हमर तीर में संगवारी मन हा ईमेल के माध्यम से अपन जवाब घलो हमर तीर में पठोए हावय। त सबले पहिली बता देन, जेन तीन सही जवाब पठोए हावय, वो संगवारी मन के नाम। तीन सही जवाब पठोइया हमर संगवारी मन आय, पुराना खैरागढ़ ले संगवारी मन हे, पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा अउ ध्रुव जंघेल। लक्ष्मीपुर सूरजपुर ले संगवारी मन हे, तीजन सिंह मरावी, देवलाल मरावी। संगवारी हो, पाछू अंक खातिर चार सही जवाब पठोइया हमर संगवारी मन हे। खुटगांव खुर्सीपार ले टिकेश्वर ध्रुव, कान्हा ध्रुव। पुराना शहीद नगरी छुईखदान ले संगवारी मन हे धर्मेंद्र जंघेल, संतराम, नागेश्वर जंघेल। अउ पांच सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन आय। इंदिरा चौक तखतपुर ले मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा मन ह। लखोली कुकरा ले जनक राम साहू, अंजलि, राजेंद्र, गीतांजलि साहू मन ह। सिंगारबाड़ी घुटकू ले भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल मन ह। खल्लारी भीमखोज ले जी एल साहू, सरोज, चित्रलेखा, प्रियंका, रूपांजलि, रूपेश्वर साहू मन ह। लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। भीमखोज तरपुंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी अउ प्रतिभा गुप्ता। आंवला डबरी ले संगवारी मन हे श्यामलाल साहू, मोंगरा, केशरी, संगीता, चिंकी साहू। पैजनिया जालौन उत्तर प्रदेश ले सत्येंद्र कुमार चंसौलिया अउ पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता। ये तो रहिस हे पांच सही जवाब पठोइया हमर संगवारी मन के नाम। अब छह सही जवाब पठोइया हमर संगवारी मन के नाम आय। चरोदा पलारी बलौदा बाजार ले गेंद सिंह जायसवाल, प्रेमेंद्र, राखी जायसवाल। छोटे मुड़पार खरसिया रायगढ़ ले किरण सिन्हा, सिद्धिविनायक सिन्हा। ढोंढरी घोटिया मोहला मानपुर ले महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल कुमार, नैतिक, स्वप्निल, पुष्पांजलि निषाद। पलारी रोहांसी ले श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू। वीरभूमि सोनाखान ले उमेन पैकरा, उर्मी, हंसिका, रुचि, निम्मी पैकरा। दईहान बांधा बाजार राजनांदगांव ले हरिओम साहू, रेवाराम साहू, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू। हटौदा बाजार लहौद ले संगवारी मन हे कमलनाथ पटेल, राकेश कुमार, समीर अउ राजकुमारी पटेल। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र से संतोष खडसे, अनु, विनोद खडसे। नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा। बाघामुड़ा कोमाखान ले प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, यशवर्धन, यशस्वी अउ प्रकाश देवांगन। इही क्रम म अउ छह सही जवाब पठोइया हमर अउ संगवारी मन हावय। देवरी भाटापारा ले गन्नू लाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश मिस्त्री मन ह। बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू मन ह। घुटकेल नगरी छत्तीसगढ़ ले गोविंदा साहू, गुलशन कुमार, दुर्गेश, मोहित राम, बसंता बाई साहू मन ह, सावतपुरा ले ऋषि सेन मन ह, रितेश सेन मन ह, दतरेंगी भाटापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन ह, सारंगपुरी उमरगांव ले दीपक कुमार साहू, अश्वनी बाई, उमाशंकर, ठामेश्वरी, रागिनी साहू मन ह, गंडई टिकरीपारा ले जागेश्वर देवांगन, दीपक कुमार, ऋषभ, ऋचा देवांगन मन ह, बमोडी बावनकेरा ले डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कावेरी, साधिका महिलांग मन ह, धरदेई सरगांव ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत कुमार पटवा मन ह। छह सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन आय। डौंडी लोहारा ले हमर संगवारी मन हे देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, पूजा तामुरिया, मचेवा महासमुंद ले जवाहर लाल सिन्हा, दीक्षा भूमि गेमन नारायण लाल अउ जगौती सिन्हा, रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, रवेली फिंगेश्वर ले संगवारी मन हे काजल, योगिता, प्रेम यादव, सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन, बदरा ठाकुर पथरिया ले मीनू मरावी, लता, दर्शिता, अनुराग, अभिनव मरावी, गर्रापार बांधा बाजार ले गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र अउ राकेश साहू, बंगला मटिया ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रंबिका, लीना, आशुतोष अंगारे, भर्री टोला डौंडी ले नमित कुमार गौतम, पीहू, नीतू अउ मुरली गौतम। पहरा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर मन ह, उदान दनिया गंडई, रामबिलास जंघेल, शांति बाई जंघेल, तुषार कुमार, साहिल जंघेल मन ह, जवाहर नगर दुर्ग ले आरसी कामड़े, करुणा, मीना, विपुल कामड़े मन ह। छह सही जवाब पठोइया जेन हमर संगवारी मन हे, वो मन आय आर्यनगर कोहका भिलाई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल कुमार, अजीत, आयुष, नंदिनी जंघेल, देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तनु रजक, सैहा मालगी ले संगवारी मन हे सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी, गैंदा टोला राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता अउ गजेंद्र गुप्ता। एही क्रम म छह सही जवाब पठोय हमर अउ संगवारी मन हवय। रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम सेजल मन ह। हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टेकेश्वरी, नागेश्वरी साहू मन ह। संगवारी हो, ये तो रहिसे छह सही जवाब पठोइया, पांच सही जवाब पठोइया, चार सही जवाब अउ तीन सही जवाब जेन संगवारी मन ह पठोय रहिसे उकर मन के नाम।